तो संगवारी हो, अभी खाना बनात हन हमन कोड़हा मखना। बनावत हे अपने। कोड़हा बनावत हे। कोड़हा, कोड़हा खाइए। दाल अउ चटनी। ये कोड़हा खाइए संगवारी। दाल अउ चटनी। कोड़हा खाइए संगवारी, पता है भाई, कोड़हा खाते हैं। क्या है? सही में था का? सही में तो झूठ बात बोल। झूठ बोला था, सही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज के व्लॉग में अपन के फिर से स्वागत है, फिर संगवारी, है ना भाई। कल के ना हमन आ चुके हवन घर में भाई। फिलहाल मस्त लगत हे यार घर में भाई, अपन घर में भी, बाहर में बना बहुत ही डिफरेंट है नहीं। और फिलहाल भांची भी मस्त है, सो के उठ चुके हैं भाई। एकर तो भाई मतलब देख ना, भगत है वहां दे भाई, मस्त वहां ना अभी पोछा ओछा करत हे दे। फिलहाल गांव का एक बात, कैसे बढ़िया लगिस हे तोर भैया मन के घर जाए के बाद? हाँ, बढ़िया। भाई, ये मन पूरा छट्ठी में गे रिहिस हे, ये मन रुक गे रिहिस भाई काली बर, है नहीं? हाँ, तो फिर भांची एकदम देख ना, काली के तो ते नहीं रहेस ते हा, एक साथ आते त मस्त देख, तोर बहिनी मन घलो चल दे रहिस हे भांची मन। हाँ, कैसे? एकदम फेस ला छिपा देख ना, सो के उठे हो। देख, दिखान, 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 दिखान। एकदम शर्माथे भाई। चल अब कछु बोलते हैं अब। तो भाई फिलहाल मस्त एहू नहाही खाही भाई, मैं तो अभी नहाए नहीं हूँ मैं। चलो फिलहाल मस्त महूँ नहाथे ना। सही में नहा ड्रेस। बता मत ना गा, हिडन पावर ला। बताए मत कर इसने हिडन पावर वाला। जान रहे? वाह, तो इसने थोड़ी बता दे बेटे। तो कैसे? देखो भाई, कुछ व्लॉग बनाए बर ना, कुछ छिपाना पड़थे नहीं, कुछ अच्छा अच्छा दिखाए बर। तो हाँ भाई, फिलहाल चलो मस्त खाना ना खाथन भाई, मस्त मैं नहा रहे ना, उतना टाइम मतलब ऐसने बोलत रहे मैं, का बोलथे ऐसे करके एला? नहीं, संगवारी हो, बता। नहीं। बताथे कि नहीं बताथे कि मैं ना ऐसने बोले का, मैं जानबूझ के, मैं समझे? कई ठन ला बता रहे हो, ऐसने झूठ बोलथे संगवारी हो। नहीं बोला। तो हाँ भाई, फिलहाल मस्त अभी चावल ले हाँ। का चावल है? चावल है? चावल है? हाँ। दाल। मैं पता है वो ये कहाँ से देसी नहीं हो, कहाँ से चावल ले इसे एक, एक। ये देखो, देख, 5 किलो है। देख, देख, गिर जी भैया। 5 किलो है। सही 5 किलो है? लगते ही नहीं। इतने 5 किलो है? 300 के 5 किलो। इधर दो। एकदम एक कन की गए तो आधा टब घलो है। वाह, आधा टब हवा गए है। दिखा हुआ से ना। देख ना, एकदम एक कन के भाई। दिखा ले, चिक के बता तो कैसने लगथे। नहीं दादा। ले लेना। भाई पता है अभी नहाए भी नहीं है, वो का बोलते हैं, ब्रश भी नहीं करे है। ब्रश भी नहीं करे है, समझे? और देख खात हो दे, और चाय नाश्ता वास्ता सब चीज कर रहे हैं। वाह। और का है वो? कर तो ड्रेस भाई। तो ज्यादा है, खाना भी खा दिए है, खाना भी खा दिए है। एकर का बेला विचार? का? खाना भी खा दे बिना ब्रश करे थे। देखो यहाँ तो फिलहाल मस्त माल है भी दाल। एक कन इति लान। कौन सी दाल है रे? इति लान कैमरा। दाल के नाम बता। ओला ना एक कन दे में। मत कर दादा, कैमरा खराब हो जाए। गैलेक्सी के। और संगवारी फिलहाल मस्त बर्तन वर्तन धो डरिस वहाँ। सुन ना, ते काम कर सकथस? मोर भात निकाल सकथस का ते? ते नहीं निकाल सकत है। चल। निकाल डरबे? हाँ। चल तो निकाल के देख ला। रोज तोर पर मैं निकालता हूँ, नहीं निकाल सकता। वाकई में का? और संगवारी हो, कल बोल घाम में खड़ा करवा, पैसा नहीं दी। मोर गोड़ा पर जरत रही। देख भाई, मस्त घरे घरे तान का पैसा लागे। हाँ, तो चल, अब एला बोले संगवारी हो, चल खड़ा हो के, तो नहीं वैसा भाई। नहीं भाई, तो मोर ना, मतलब, उतना टाइम नहीं, ये बाहर ले आ रहे मैं, तो थोड़ा एकदम ये लगा दिस ना। तेकर पास तोला के मस्त चैलेंज करबो इसे। अब कहीं भी नहीं गए भाई, कहीं रंग ढंग नहीं गए, मतलब कुछ भी। अब बोला काट के ना, मतलब अच्छे से वो बनाबो, ये बोलते, का बोलते, चैलेंज वीडियो। तो अपन बढ़िया मया दुलार दो भाई, है ना। चलो फिलहाल मस्त खाना निकाल भाई मोर बर। भाई मस्त खाना के साथ ना महा रोटी घलो बनाए थे। खाबे? चीला रोटी। अभी रोज डेली 3 दिन हो गए संगवारी हो चीला रोटी बनत। रोजे बनत है? 3 दिन नहीं हो गए? तीन चार ठे का। तीन ठे। तो चलो भाई, मस्त खाना खाथन, है ना भाई। गांव से आए के बाद ना, मतलब देख, सामान एती पड़े, ओती पड़े, चार्जर एकर फेंकाए थे, फेंकाए छे भाई, मतलब लेगे नहीं रहे मैं एला। हाँ, मतलब चार्जिंग भी इम्पोर्टेंट रहिथे, बट लेगे नहीं, वहाँ रहिस हे चार्जर। ब्रश भी घलो पड़े भाई, देखने एती कंघी पड़े हे, चक्कू मन पूरा जगह जगह पड़े हे। तो संगवारी, फिलहाल भाई अभी खाना हवय मसूर कोचई सब्जी में और चावल और रोटी। तो संगवारी, फिलहाल अभी मस्त खाना खा चुके हैं, है ना भाई। अभी टाइम हो है 9:30 हो चुके हैं। बट ए वाला ना, का बोलथे, घड़ी नहीं, थोड़ा आगे 10 मिनट के, 10 मिनट के आगे ना, 15। 10 मिनट के है। 15। तो भाई फिलहाल मस्त जाता हूँ मैं अभी मंदिर, मतलब बहुत दिन हो गए भाई गे नहीं, लगभग हो गए ना वहाँ 3-4 दिन हो चुके हैं भाई, बट बाहर बाहर चलत रहिस ने अभी मतलब घुमई, तो हाँ तेकर कारण मतलब जात नहीं रहेन। तो अब भाई प्रॉपर जाना है भाई, प्रॉपर मतलब काम करना कनो है, का हो गए, मतलब कलर होए कि नहीं हो तो लेके आना है, बट है ना, चलो चलथन फिर। अब भांची तो नहीं जावा है अभी, मतलब नहाही खाही, खाना वाना खाए नहीं बेचारी, जल्दी खा के रेडी होथन, फिर से व्लॉग बनाबो, ठीक है। तुमन कतना बजे आओ? जाहूँ वहाँ बस, देख बस के आना है। तो झूठ मत बोल। सही? भुला के मत कि सही बता ना। सही में है? सही में? सही में का? सही में तो झूठ मत बोल। झूठ बोलत हूँ, सही? वाकई में सही बोलत हूँ मैं? नहीं। झूठ नहीं बोलत हूँ। तो संगवारी फिलहाल मस्त आ चुके हैं ना, चलो फिर जल्दी चलथन यार। एक ना संगवारी कंप्लीट हो चुके हैं, आँख वाँख सब है, पूरा सेटिंग वगैरह सब चीज़ हो गया है नहीं। देखो अगर आँख वाँख खुल गया हवय और सेटिंग वगैरह सब चीज़ होवत है अभी, है ना। पापा भी फिलहाल हवय और इतने मतलब सियान मन बैठे अभी, ये दे। तो भाई एती पूरा चारों मुड़ा हो गया हवय, एकर आँख बस खोलना हवय। तो चलो फिलहाल चलो चलथन, है ना, घर चलथन अब। पापा तो भी घर रही, मैं जाता हूँ घर। तो संगवारी फिलहाल भाई अभी ना रात के भाई मतलब 8 बज चुके हैं भाई। फिलहाल मस्त माँ अभी खाना वाना बनावत हे भाई। तो संगवारी हो, अभी खाना बनात हन हमन कोढ़ा बनावत हे अपने। कोढ़ा बनावत हे। कोढ़ा का बोलथे, कोढ़ा? कोढ़ा का ये? दाल। ये कोढ़ा खाही संगवारी। दाल अउ चटनी। कोढ़ा खाही संगवारी, पता है भाई? कोढ़ा कहाथे। कोढ़ा। कोहड़ा। कोढ़ा बोले छोड़ दे भाई, कोढ़ा, कोढ़ा कहाथे, कोढ़ा, कोहड़ा छोड़ दे बोले भाई। खट्टा है कि मसाला वो? है? बता दे ना वो। भुंजवा तो आय। भुंजवा है? तई बात रसा है। तो रसा नहीं है, पानी डाला था। ये मोला काय असन दिखत बताओ? पनीर। पनीर बनावत हन तो। पनीर असन दिखत। सेम था, सेम पनीर से लगा दिखत ना? पनीर से लगा था। अउ खाए म तो अच्छा लगे। टेस्टी लगी, टेस्टी। आज के खाना में भाई मतलब कोहड़ा भाई नेक्स्ट लेवल है ना। कोहड़ा के साथ खट्टा या फिर खट्टे में होगा ना माँ? मसाला है काते। टमाटर मिर्ची हो चुके हुआ। तो भाई मस्त फिलहाल बनाथे अभी। आज के खाना में रही कोहड़ा और चावल। चांद मस्त अभी खड़े हुए, का कर सकते हैं, गर्मी में इतना पसीना हो गया, देखे हाथ। भांची मस्त फिलहाल अभी कंघी करत हे बाल ला। ओकर बाद का करबे? खाना वाना खाना है, फिर सो जाना है। नहीं। तो संगवारी फिलहाल मस्त खाना वाना खाथन भाई, है ना। फिर फिलहाल मस्त एडिट करता हूँ भाई, मतलब ना 2 दिन हो गए भाई, मतलब 2 दिन जगत, मतलब है ना, कल भी मतलब 12 बज गइस हे भाई, और परसों मतलब छट्ठी में गे ना, छट्ठी में गे नहीं तो एकदम मतलब 3 बज गइस हे, पता है तोला? मतलब 3 बज गइस संगवारी हो, तो एकदम मतलब ना उसिंदा उसिंदा सन लगत रहिस हे। तो भाई मतलब ना फिलहाल एकदम मस्त लगत हे अभी, आज तो एकदम मतलब फ्रेश फ्रेश लगिस हे, एकदम मस्त लगिस हे। तो भाई फिलहाल मस्त एडिट वेडिट करथन, है ना, खाना वाना खाथन, फिर सोथन, फिर व्लॉग एंड करथन। तो भाई वीडियो पसंद है तो वीडियो लाइक कर देना, चैनल सब्सक्राइब कर देना। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। दबोच कुमारी, दबोच। करना। संगवारी हो, एमन बहुत मस्ती करथे। मुंह बार बार, मुंह बार, एक नंबर। दबोच कुमारी, दबोच। दबोच कुमारी, दबोच।